नाज़नामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी वक़्त कराची मां ख़बर ईंदा सिंध हाई कोर्ट कराची में ग़ैरकानूनी पार्किंग फीस वसूलु कंदड़ का खिलाफ़ कारवाई जो हुकुम ॾेई छॾियो सिंध हाई कोर्ट कराची में पार्किंग जी ग़ैरकानूनी फीस वसूली ख़िलाफ़ु दरख़्वास्त ॿुधणी थी जे दौरान अदालत हुकुम जारी कयो त ग़ैरकानूनी तौर पार्किंग फीस वसूलु कंदड़ ख़िलाफ़ु फौरी तौर कारवाई कई वञे अदालत कावड़ जो इज़हार कंदे चयो त सॼे शहर में जॻहि जॻहि ग़ैरकानूनी पार्किंग फीस वठंदड़ मौजूदु आहिनि पार्किंग फीस वसूलु करण वारनि बदमाश माण्हुनि खे

डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज एच डी डॉट कॉम